एबे मुई आमर धान देखा गली पाचला आछे कि ना हेले देखी देखबी यदि पाचि रहिले बोले काली परदिन काटी देबू बोली प्लान कलुनी केमती एला आछे कि ना आमर बाबा जा देखिया बोली कहलाके देखा गलिनी। तो मुई एबे देखा गलिनी ए जोना बाड़े मिसा अच्छी जोना मिसा देखी देबी अरे से बेड़ार दान मिसा देखी देबी जे पाचला आछे कि ना। तो एबे मुई जीबी अरे देखी देखबी केमती अरे टिके बाट पाइली बे टिके गोट 30 मीटर पर आती से बेड़ा लगे पहुँचवाके देखाई देबी तुमके मिसा जे हमर दान पाचला आछे कि ना कमेंट लगे कोई देसा जे पाचला आछे कि ना काचा रहिले काचा आछे बोली कोई दिवा और जदि पाचि रहिले पाचला आछे बोली कमेंट कर दिया सला सांग माने। तो मुई एबे आइली एदे टिके आछे हमर जोना बाले में साहेब आषाढ़ पूरी पूरी आसबाक पड़लानी आमर दान देखी पारते रही शायद এটা আমার দান পাতলা আছে কিনা কই দিয়া সাঙ্গ মানে এটা এদে কেমতি পাতলা আছে কি কাঁচা আছে আমাকে তো জানা নাই ফার্স্ট টাইম আমি এটা কলি আছি। তো এটা পাতলা আছে কি কাঁচা আছে দেখি পারতে রইছে আরে আরে মিশা আছে এবারে এদে এটা মিশা আমারটা আছে এটা সব সান সানটার তোল বাটে মিশা আছে যে টিকে বড় বড়টা সেটা এবে হইলে আছে কিনা কি কই না পারিস না ইতি দেখবা খাইলি अरे ये से गोट दुईटा जिनिस लागाई लिया देखी पारते रही ये এটা এটা কাই গছ লাগাই লিয়াছি কমেন্ট লগ কমেন্ট করে দিয়া সার সার করলি আরে আরে এটা আমি পাড়া পাকাই দিলিয়াছি এদে ঠিক পাশে এটা খাইটা কমেন্ট লগ কমেন্ট করে দিয়াস টিকে বলছো টিকে দেখি নিয়া এই সাঙ্গ মানে ধান কাটবার দিন কে আরে মুই কই দেবি না তো কমেন্ট বসলো কমেন্ট করে দিয়া যে পাতলা আছে কি নাই খেলা সাঙ্গ মানে রইলিনি টাটা বাই।